होरमा आदिवासिरिन जोहार, जय मूल निवासी, जय धर्मेस। भैरो, इन्ना एम इसन बरचका रअदम सिरा सीता गुसन, इसन नम्है कुँड़ुख़ आदिवासिर होरमारिम बरनर, इसन एरनर इदा नम्है धरम ही झंडी रई, अरा इसन नम्है ककड़ोला ता सिरा सीता बअदत, इदी इसन हिके। इदा कुन गा बहुत बग्गे अम्मो रई, इदा एरा, आदा खुटरा तनी किसन जे डोभा मत करी, आ तनी मुल्खकी रई। और इदा दुई झन नम्है भइयो बगर हूँ बरचका रअनर इसन, एरा लगदन इसन। इसन सिरा सीता गुसन इसन इदा दुई ठो एरा, इसन दुई ठो नी इसन पिंड कमचका रई, पिंडा। तो इसन इदा लिखचका रअनर, ये दो पिंडा हमारे पुरखों का भैया बहिन का प्रतीक है, सर्वप्रथम पूजा सेवा इन्हीं का करें। इसन इदा पिंडा रई, एरा दर इदा, इदा तीना पिंडा इदिके भैया सी और अदा डेप्पा पिंडा दा बहिन ही के। और इसन इदा लिखचका रअनर इदा कटिक खोरचा रकब सला एथरा लगी, मटर का बेसे एथरा लगी। इसन इदा सरना झंडी हूँ नम्है लहरारा लगी। इसन इदा छोट कोटी नू इदा ओक्का गे कमचका रअनर। इसन ओटी दे रई इसन हूँ, इसन हूँ नम्है पूजा पाठ मनी और इदिके करम ही डाड़ा हिके, करम ही डौड़ा गटका रअनर। इतरे इदा छोटे मोटे ओक्का कमचका रअनर। ई कोंड़ा नू इसन ओन्टे छोटे बड़ा डोभा बेसे कमचका रअनर, इसन एन्दरा कमचका रअनर इदिन? नोहरा गे उठी का? एन्दरा कमचका रअनर? नोहरा गे। ओ, नोहरा गे। हाँ, इसन पूजा गुसन, उसके बाद नोहरा गे अम्म मानत आगे। हाँ, हाँ, हाँ। ओ, इसन इदा ताका तुक्की चा झंडी इतरे इदा बिड़री चा। तो इसन हुल्लो नू का इसन 10-15 साल पहले इसन बहुत बढ़िया अड्डा रहचा। और इसन खुटरा नू इन्नु रहचकी चा। होले इसन एम अम्मो गुट्ठी ओना लिक्कम इन्नु। इतरा इदा ई परता तरा इसन मला, इतरा तरतिक बरआ लिक्कम। ते काल सी इसन किम बरआ लिक्कम एन्ने गा मा रहचा। पहले इसन ओन्टे हलरा चिचे बिड़ा खने इसन किम ओना लिक्कम अम्मो एम। गेच्छा ती नम्है भइयोर बरनर, अलग-अलग राज्य ती बरनर आर दिस्ते ती इदा इस्ता खज्जान कट्टी कट्टी होअनर की कानर। और आर ही बअना हिके कि इस्ता खज्जान होए, एड़पा नू उइये का अदी ही प्रयोग नने होले, सांत्वना ख़क्खरई का उर्मी मनोकामना पूरा मनी अन्ने आर ही नम्है भइयोर ही विश्वास रई और काफी पूरा हूँ मनी। सिरा सीता ही मेन अड्डा ती इसन इदा मेन अड्डा रई। इत्तु ती इतरा उत्तर नू, उत्तर साइड नू इदा परता हिके, दिघाम इदा सिकड़ी बेसे रई, आद भनिया दिघा उठी रई। और इतरा पूर्बे तरा पुटरुंगी पद्दा रई, और पुटरुंगी ती पूर्बे मुन्धारे मनी सिरसी पद्दा, नौगई पद्दा। इतरा दक्षिण मनी, दक्षिण हिके आद अत्रा टुंगरी परता उठी एथरा लगी, हुतरा डड़गांव पद्दा रई, छिछुआनी पद्दा, कटका ही पद्दा उठी बरई। ई सिरा सीता मेन अड्डा ती पछिमे तरा अकासी, पकरी टोली, और मुन्धारे काला होले उजुड़ा, ते काल से बम्हन डिप्पा, कोरंजो टोली, ते काल से अत्रा दक्षिण तरा उर काले होले केड़ेंग, केड़ेंग, तेतेर टोली और भंडार टोली अबड़ा ख़क्खरई। तो ई सिरा सीता अड्डा गुमला जिला ता चैनपुर थाना और प्रखंड डुमरी ही क्षेत्र नू बरई। तो इतरा ती नाम डुमरी तरतिक हूँ बरआ ओंगदत का चैनपुर तरतिक हूँ बरआ ओंगदत। इबड़ा ती इबड़ा ता अड्डो मेक्खो हूँ खापा गोंदरनर और इबड़ा ती खापनर और बरसात उल्ला नू इतरा खेती नन्नर। इसन ओन्टे ध्यान चिअना ही बात रई कि इसन नाम मेला गे बरदत का पूजा पाठ ना बरदत का नम्है पुरखारिन नाम यही दिना गे बरदत, खने नाम इदा एरा इतरा नम्है तरा तनिक केचकेचा हूँ मनी काली, इतरा प्लास्टिक, डिस्पोजल का एन्दरा एन्दरा इदा ढेर बग्गे इदा बिस्किट गुट्ठी का चॉकलेट गुट्ठी हन्नी अम्बकर रअनर। इबड़ा ओन्ना मोख़ना ही उर्मी प्रकार ही खरपो गुट्ठी एथरा लगी प्लास्टिक गुट्ठी। तो इबड़ा नमा गे जरूरत रई कि इसन नाम साफ सुथरा उइयोत और इदिन जरूरत रई कि नमा गे इदिन नम्है रख रखाव नन्ना रई, इदा कुन मरामती ही हन्नी मनाली तो इसन मरामती साफ सुथरा का समतल उठी उर्मी ननोर। और इसन नमा केचकेचा मा नन्ना रई, इसन बरना रई और नम्है पुरखर ही अड्डा हिके, अदिगे पुरखर ही नम्है प्रतीक हिके, इदी चिन्ह हिके, इदी ही नमा गे आदर सम्मान हूँ नन्ना रई और इदिन उर्मी बढ़िया ती रख रखाव नन्ना रई और इदिन बछाबअना कुइना रई। अक्कुन उर्मी राज्य ती लगभग नम्है कुँड़ुख़र ओर्मार किम इदिन अख़आ लगनर और आर भइयोर नम्है बरआ हूँ लगनर और गोट्टा भारत नू इदी लगभग लगभग अख़आ कालनर। तो भइरो ओर्मारिन और होन जोहार, जय धर्मेस, जय सरना, जय चाला। तो इसन इदिम हिके सिरा सीतल सरना अड्डा हिके और इदी मान सम्मान उइना नम्है दव कत्था हिके और नम्है पुरखारिन याद नन्ना ही इदिम ओन्टे माध्यम हिके कि नाम साल नू होन नाम, ओ, अच्छा, तो इदिन नाम उर्मी उल्ला इसन यही दिन नन्दत और बरआ गे हूँ प्रयास नन्दत और हर जिला ती अक्कुन नाम इसन ओर्मा आलर बरनर और इदी सम्मान और अपना पुरखारिन यही दिन नना गे इसन बरनर। तो ओर्मारिन और होन जोहार, जय धर्मेस।